रौड़े सहारे भोले दानी लेके कामर आवतानी हो लेके कामर आवतानी हो हे बाबा रौड़े सहारे भोले दानी लेके कामर आवतानी हो लेके कामर आवतानी हो पड़ल बछाला की चलल न जाला बुझ तनी मोर परेशानी हो रौड़े सहारे भोले दानी लेके कामर आवतानी हो लेके कामर आवतानी हो लेके कामर आवतानी हो बोली बोली बाबा बैजनाथ की रौड़े सहारे भोले दानी लेके कामर आवतानी हो बढ़ता गई भागाई करोना न पहिले लेखा भीरवा बढ़ता गई भागाई करोना न पहिले लेखा भीरवा दुखवा के टारी बोले बनडारी यही से मनवा धीरवा बहुत अखियन से निरवा रौड़ा से हम कहतानी हो रौड़ा से हम कहतानी हो रौड़े सहारे भोले दानी लेके कामर आवतानी हो लेके कामर आवतानी हो लेके कामर आवतानी हो स्मार्ट डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कुंडवाचल। बोली बोली बाबा बैजनाथ की घम लागे चमजले अंकित अकेला काहे न खबर बाबा लेला हो घम लागे चमजले अंकित अकेला काहे न खबर बाबा लेला हो विजय विकसौ चली थामे थामे भोला ध्यान नहीं देला हो रौनक मिथले सकहे कवना बने रहतानी हो कवना बने रहतानी हो रौड़े सहारे भोले दानी लेके कामर आवतानी हो लेके कामर आवतानी हो रौड़े सहारे भोले दानी लेके कामर आवतानी हो लेके कामर आवतानी हो पड़ल बछाला की चलल न जाला बुझ तनी मोर परेशानी हो रौड़े सहारे भोले दानी लेके कामर आवतानी हो लेके कामर आवतानी